नम्है उर्मिन ती कोहा रई, सिंगी रई, बोला दिन का, मुसारानी रई, हाँ, और दुलारी भाई बहिन, चारों जमारी सब जमकर रअदर, जमारिन मोधरा नना, जमारिन जय जोहार, जय धर्मे। जमा खड़िदकर के लेखा लगा। खड़िदकर दी। तो एंगा जन आपके गोसाला गे, ई इन्ना ता गोष्ठी नू नेकन नेकन मिख़चका तरती बल्लोन, तो इदी विषय अदिन एरा होले, विषय वस्तुन एरा होले, एन्ने लगे कि नम्है उराँव समाज मतलब पुरखर जेतक इया नमके जोड़का रअदत हन, आरिन मिख़का रअदत हन लेखे एंगा गे लगी। तो वास्तव में ई कत्था नी रहचा का, अन्ने बहुत धन्यवाद। तो एतने बेड़ा ख़क्खा लगदन कि इन्ना नम्है ई ख़ोंड़हा नू जे नाम बअदत मला कि एम क्रिस्तान हिकदम, नीम नन्ना हिकदर, सरना हिकदर, चाला हिकदर, तो क्रिस्तान छोड़ के और एन्दा आदमी ये बरचका रअदर। अच्छा, बहुत बहुत धन्यवाद। हाँ, जमारिन स्वागत। तो एन्ने कत्था कोई मल मन्ना चाहिए कि नेखय जिया गे कटिक नुंजना लगे, चाहे गोसा लगना लगे, औंगे जमा नाम अबड़ा कत्थन ध्यान ती नमा गे सोच विचार नन्ना चाहिए। और इन्ना ता जो विषय वस्तु रई, मतलब, एतेक वास्ट रई, जैसे कि वाचक कि अदी शीर्षक अपन सोचबय होले समझ नू मल बरई कि ने कत्थन एस्तेक सुरबय लेखे लगी, एस्तेक इदी ओवर मन्ना चाहिए। एन्देरगे कि ओन्टे बात है ना, बिखराव शब्द जे है के, बिखराव नू नम्है ने बेड़ना होतली, है ना? और ओन्टे यूनिटी मलका होतली, और बाकी छितिर बितिर मंजका होतली। और इसन ते असन बसरका केरका, इसन ते असन प्रवास मंजका, ई कई ठो इदी जे मायने उरखी बा। तो नमा गे जे सोच बरआ लगी, और एंग्है जे सोच छोटे जिया ती बरचकी रई, अदी हिसाब ती एन छोटे छोटे कटी कटी के खंडा खंडा कमचका रअदन बा। अगर ईद निम्है एरा सोच रहचा और एंग्है एरा सोच के अन्नु शायद मेल मनो हो, अन्नु आगे मांगो ती मैं निम्है ती क्षमा लेना बा। तो सबसे उर्मी ती मुन्दे गा एंग्है बअना ईद हिके कि जैसे कि दई तिंकी रहचा, इदी शुरुआत मंजकी चा, ख़ने इदी मूली नामे रहचा आदिवासी कल्याण संघ। अदी ख़ोख़ा और कटिक ईद परिवर्तित मंजा, बदलारा ती मंजा उराँव आदिवासी कल्याण संघ। अक्कुन और थोड़े कुछ है कि पता चलरआ लगी कि इदी नामे मंजकी कि अक्कुन उराँव आदिवासी कल्याण समिति। मतलब ईद के नामे भले ही बदलारा, लेकिन अदी जिया आदिम हिके। काया भी कटी, एका कसे समय काली, अन्नेम काया का कटी बदलारा इदी बल्ती, तो अदिन मल होआ लगी, नाम इदिम संग्रह हुआ कि इदिम नम्है मूली ता संगठन रहचा और इदिम अक्कुन हूँ हिके। तो एन जे बुझुरका रअदन कि नम्है समाज नू जे बिखराव, चाहे जे मतलब कि एंग्है शीर्षक एन्ने चिचका रई, एंग्है बुझ, समझ बुझ नू, असंगठित उराँव समाज, उसका कारण, उसका दुष्परिणाम और संगठन के उपाय। ई मझी नू इदरे खट्टका। तो शायद जमा कड़ी खड़का के करना, आवे कड़ी जमा दी जोत कड़ी, छोटे डंडी पाड़ो। जमा डंडी अखड़ा, पुरखा जमा डंडी पाड़ो, बीसो नानो, है ना? जशपुर, सरगुजा, अरा कोरिया ता परता नू, तोड़ांग नू, ने रहचा? कोरवा रहचा। परता तोड़ांग नू ने रहचा, ने रहचा? परता तोड़ांग नू ने रहचा, ने रहचा? ने हूँ मल रहचा, कोड़खार रहचा। ने हूँ मल रहचा, कोड़खार रहचा। जय धर्मेस। जय धर्मेस। जय कुँड़ुख़र। जय कुँड़ुख़र। नम्है असंगठित मन्ना ही कारण। अक्कुन एला दिन बिखराव मा कोन असंगठित बओन बा। आद एक व्यक्तिवादी भावना, मतलब इंडिविजुअलिज्म, एन ओतख़न। हालांकि नाम कुँड़ुख़र ख़ोंड़हा नू रअना नू नाम बग्गे कंफर्टेबल समझा जाता अपना। और नाम नम्है जाइत बरगन रअना नमा गे बग्गे दव लगी। लेकिन भावनात्मक रूपे नू हूँ, नाम सामाजिक रूपे नू हूँ, ई इल्चका ती नाम सुरक्षित रअदत। समाज नू जब रअदत ख़ने कि नम्है मइय्याँ इन्द्रिम हूँ अगर दुख संकट चाहे विपत्ति, दुखे सुखे बरओ होले समाज नमा संभड़ो। ओन्टे नम्है ई भावना रई, आगे नाम संगे और आगे बेद्ददत। लेकिन अब धीरे-धीरे नाम उर्मी दृष्टि नू सक्षम मना कालदत, मंजका रअदत, ये बहुत अच्छी बात है कि अन्ने ती हूँ नमा गे अब एन्ने लगी कि समाज ही नमा गे कोई आवश्यकता मल्ला। एन रअदन, एन एकला, एन एकला डेरा। एंगा गे नना रई जरूरत मल्ला। एन्ने में उर्मी एकदा मैं ही सक्षम हूँ, मैं ही पूर्ण हूँ, मुझे और किसी की जरूरत नहीं। मैं हूँ, मेरे बाल बच्चे हैं, मेरा परिवार है। जैसे कि खलखो साहब बालियस कि मेरे पास बंगला है, गाड़ी है, मेरे को क्या जरूरत है? एकअम संघ ती, एकअम समाज ती जोड़ना एंगा गे कोई जरूरत मल्ला। एन्देर कि एन स्वयं ही सक्षम रअदन। और एन्ने सोचुमेरका आलर ही संख्या, एन सोचदन कि बहुत बग्गे का मल्ला दने। अधिकांश आलर समाज गने रअर की, समाज गने जोड़रअर की नलख नना बेद्दनर दने। लेकिन अन्नु कुछ आलर ही एन्ने भावना रई, प्रबल भावना रई कि आद आरिन सामाजिक संगठन गने जोड़ना गे आद बहुत बड़ा गे ओन्टे बाधक मनी काली। और संगे संगे अन्ने आलर भी हूँ मना मेना, चाहे पढ़ा लिखा मना मेना, चाहे कम पढ़ा लिखा मना मेना, कोहाँ होता, मेच्छा होता मना मेना, चाहे अन्ने सामान्य आलर मना मेना। लेकिन एन्ने विचारधारा ही आलर चिरंदर, आ हिसाब ती नम्है संगठन गने आर जोड़ना ही कोशिश मल नन्नर। एरा होले बग्गे गा नम्है पद्दा गंडा ती छोड़ाई गे नम्है शहरी क्षेत्र नू भी समस्या बग्गे बुझारी बा। एन्देरगे कि पद्दा नू गा जमत नाम ओन बारन दिम आवत रहत। नम्है पद्दा नू कुँड़ुख़ पद्दा रई, हालांकि तरकुटी नू और दना जेता नू रअनर, लोहरा रअनर, कुम्हरा रअनर, डोंगरा रअनर, और महकुड़ा रअनर, जेहो और निंगे गुइरा रअनर, ते बरने आलर रअनर। लेकिन अन्नु नम्है असन ओन्टे संगठन जे बा पद्दा ही संगठन काफी मजबूत रई। ई तुलना नू शहर नू एरा ख़ने आद कमजोर बुझारी, एन्देरगे नन्ना चेतन गने रअदत, मेसा कोसा रअदत। ई ढोल के कारण मना कि नम्है एकजुटता नू बाधा मना। दूसरा, एरते एंग्है सोच नू, ई नम्है संघ गे, नम्है संगठन गे चिहुट मल्ला। मतलब, कोई नम्है इया रुचि मल्ला। जे संघ, जे संगठन नम्है कमरगी रई, भले ही नम्है विचार वैभिन्य रई, नम्है विचार मल मेल मोखी, अन्नु हूँ नमा गे एक दूसरे गने जोड़का रहना चाहिए और नमा गे ओर्मर ही विचार ही कदर उइना चाहिए। हालांकि नाम नेखा विचार ती सहमत मल हूँ मनोत, अन्नु हूँ सामने वाला से तंग्है विचार हूँ उइया के नमा गे अड्डा चिअना चाहिए, आसी कत्थन मेन्ना चाहिए। चाहे तो आसी, नीन अत्तु ती सहमत नाम मनो, चाहे मल मनो, लेकिन आसी कत्थन मेन्ना जरूरी होना चाहिए। चौथा है कि नकारात्मक विचारधारा, नेगेटिव थिंकिंग। तो नम्है सोचना है कि अरे, कोई फायदा मल्ला। हाँ, ये समाज में रोकरे का। ढेर इनका तो हो। ये मुझे नजीक का मल चलरआ। अक्कु गने एंगा चलता चोट्टो बासी लड्डू इधर नहीं मिला, चलता चोट्टो। बोलो नहीं। एन्ने मतलब निराशावादी ओन्टे विचारधारा है, नेगेटिव थिंकिंग। और अधिकरण एरा ते वो, अरे, वो रहचा, ने कम से कम रहचा बनती, तो लेगा, जैसे फंड बरची चा, अदी कोई हिसाब का किताब मल्ला, ऐसा क्या नहीं पता नहीं मल्ला। पैसा बरची ता, तो लेगा, देर रात में जाती, वो पता नहीं मल्ला। कोई ट्रांसपेरेंसी मल्ला। तो आप चाहना कि यदि वो नम्है अंदर वो ट्रांसपेरेंसी चाहिए। तो अक्कुन गा एन्ने कि रजिस्ट्रेशन गुट्ठी मना लगी, औंगे ई समस्या नम्है नू मल बरना चाहिए और मल हूँ बरओ, एन्देरगे कि क्लियर कट ऑडिट मनो और जमा दी मना ली, औंगे ई समस्या और ई शिकायत शायद अब बरना ही संभावना बहुत कम रही। और आगे का सोचना है कि संघ का कमचा जो नने, लेकिन उधर में कोई इधर कार्यक्रम नहीं ठेकान मल्ला, साल भर में होते चाहे दो ठो कार्यक्रम नन्ना, तुसको नन्ना, बाहर टूर्नामेंट नन्ना, लेकिन इधर है, ये इधर कोई एड़पा ना रहा। मतलब इन्ने अगर ये नेगेटिव सोच रई, आ सोच अक्कुन नमा गे बदलाना लगो, नम्है संघ अक्कुन सक्रिय नना लगो, और ज्यादा एक्टिविटी नमा गे इया जोड़ना लगो। जैसे कि कुंडुसे वर्ग तेंगा लिया कि युवा वर्ग के हूँ नमा गे कुछ कार्य योजना, मतलब वर्कशॉप अदी आयोजन नना लगो। और अदिन, जैसे कि लखड़ा साहब बालियस कि पैसा ही कमी मल्ला, पैसा ही कमी मल्ला, बस यूनिटी ही कमी। तो आ यूनिटी कमी अब नमा गे गेच्छा नन्ना ही, तो नन्ना ही नमा गे अक्कुन ही जरूरत है। और ओन्टे नमा गे ओन्टे आगू का मल रहचा, है ना? ओन्टे चीज रई, अदिन तेंगा लगदन कि नम्है समाज जे हिके, बहुत ही ओन्टे अच्छा समाज है। ये बहुत अच्छा विशेषता है नम्है समाज ही ओन्टे। और आद ईद हिके कि नम्है समाज नू ने हूँ सन्नी मिलना, ने हूँ कोहाँ मिलना, ने हूँ गरीब मिलना, ने हूँ धनी मिलना। मुक्का हूँ मेतस, दुयो झन बराबर है। मुक्का हूँ मेतस हूँ, दुयो झन, दुयो ग्रुप, ओक्कानर संगे ओनानर, मोख़ानर, पाड़ानर, बेचनर, नन्ना समाज में मल्ला, जैसे कि साहबा सुती का जैसे। तो ई नम्है बहुत कोहाँ ओन्टे सुंदर समाज हिके, नेका नू कि ऊंच नीच, छोटा बड़ा, अमीर गरीब, ई भेदभाव मल्ला। लेकिन अक्कुन नाम ज्यों ज्यों पढ़ा लिखादत, ज्यों ज्यों नाम अच्छे ओहदा नू कालदत, ई बहुत खुशी कत्था हिके। लेकिन नमा गे गर्व हूँ मनी कि नाम कोहाँ कोहाँ अड्डा नू, कोहाँ कोहाँ कंडा नू रअदत और समाज गे कोहाँ नलख नना लगदत। अदिन एरे एरे नम्है जिया और कड़े खुर्री हूँ काली। लेकिन इदी संगे संगे ज्यों ज्यों नाम शिक्षित मनादत, तो ई जो भावना ओन्टे रई, ई आद हिके भेदभाव ही भावना। मतलब इनइक्वालिटी ड्यू पढ़चका लिखचका, ख़ने नम्है सोशल स्टेटस अपने आप नू कटिक मेच्छा मंजा केरा। और जब नाम मेहनत नंजकत, होले नमा गे अच्छा ओहदा हूँ ख़क्खरा केरा। एन्ने ती अब एन्ने मंजा केरा कि पद्दा नू जे रअनर अबड़ा ही लेवल, अक्कुन नम्है लेवल ती जे पढ़ा लिखा रअदत, चाहे शहर नू रअदत, चाहे ने ओहदा नू रअदत, आर ही नू और नम्है नू काफी अंतर महसूस मनाली। और नाम अदिन आ जे डिफरेंसेस रई, अदिन नाम और अदिन बढ़ावा दत। मला लेना रहचा कि उर्बस और जोंख़स, दुयो जना आपस में आर ही नू कोई भेदभाव मल रहचा। कोई मालिक, कौन मालिक है, कौन नौकर है, है ना? परब तिहार नू सामाजिक जे उत्सव मनो, बेंजा पाही नू, होले जोंख़स असन उक्कादस और आसी उर्बस असन उक्कादस। दुयो जन असन मतलब पिटरी उक्कादस और ओना मोख़ना नू कोई भेदभाव मल। लेकिन अक्कुन अन्ने मल्ला। अक्कु गे एन्ने लग्गाली कि एंगा पढ़ा लिखा लगदन, एंगा कोहाँ ओहदा नू रअदन, और हुरमी गा कटिक ती घाय ती चुक्की रअनर, एन्ने नाम कुल सोचाय लग्गा तेरका, ख़ने ती हूँ, अक्कुन नम्है मझी नू ईद ही भावना हूँ, मतलब कटिक मतलब यूनिटी हूँ, काफी बाधक मना लगी। औंगे इदिन एकासे नाम गेच्छा ननोत दने और नन्ना जे नम्है ती तीरका रअनर, आर गे ई विश्वास चिओत दने कि भला ही एम निम्है ती ओहदा नू कोहाँ रअदम, निम्है ती बग्गे पढ़चका लिखचका रअदम, चाहे निम्है ती एम्है उज्जना उज्जना नन्ना रई, लेकिन अन्नु हूँ नीम और एम जमत ओन्टा दिम हिकदत और ओन्टा रओत ती नाम नम्है समाज नू आगे बढ़ाबआ गे कोशिश ननोत, नम्है समाज गे नलख ननोत, ई भावना नाम अगर नाम अदिन उत्पन्न नना ओंगोत, होले नम्है समाज नू एकता बरआ ओंगो। और ओन्टे कत्था मनाली कि संगठन जे मनाली, अन्नु जे पदाधिकारी मन्ना, अरे मइय्याँ हूँ नम्है भरोसा कुछ कनिक कम मनी काली। नाम एन्ने सोचदत कि नेकी हूँ कमआ लगनर, ई संघ कमचका रअनर, मने आर नम्है फायदा गे कमचका रअनर, समाज ही फायदा गे मला कमचका। एन्देरगे कि ताम पदाधिकारी रओर होले तम्है स्वार्थ इया निहित रई और तम्है संपर्क के माध्यम ती कोहाँ कोहाँ राजनीतिक आलर गने ही मेलजोल मनो, प्रशासनिक आलर गने ही मेलजोल मनो, प्रशासनिक और राजनीतिक पकड़ मनो, होले ईर तम्है निजी स्वार्थ गे नलख नन्तोर और नमन ओन्टे भीड़ बढ़ाबआ गे ओन्टे, ओन्टे भीड़ ततरी ओन्टे नमन हिस्सा कमओर, बाकी असली फायदा ताम होओर। समाज गे अबड़ा कुछ मल ननोर। एन्ने ओन्टे भावना नम्है मझी नू रई, अदिन नमा गे गेच्छा नन्ना रई। अबड़ा एन्ने सोचना कि आर सिर्फ टिकट ख़क्खा गे एकला ई संगठन हूँ कमचका रअनर, आगू चलना कि ईर ही स्वार्थ रई कि ईर एकअम पॉलिटिकल पार्टी ही टिकट दावेदारी प्रस्तुत ननोर और नम्है इबड़ा गे कोई लेना देना मल्ला नम्है समाज के प्रति। अगला एन जे बिद्दका सोचकन आद हिके पॉलिटिकल फैक्टर। इदी बारे में कई आलर बहुत बात चुकता रअनर, जैसे कि पुना ममता कुजूर मैडम हूँ बाचा और नेहरू लकड़ा साहब का खुद आस राजनीति में रअदस, आस सामने अदिन हूँ आस ताकि बाचस बा। तो अदी मइय्याँ बग्गे मल बअर की एतने बार बअना है कि जेते कोई राजनीतिक पार्टी रई, आद नम्है समाज नू ओन्टे मोहरा कमई और तम्है निजी स्वार्थ हेतु एकासे हल मनो, अदिन आद बेद्दा कुद्दा। और नम्है जे समाज विरोधी आलर हिकनर, आर मल चाहनर कि नाम एकजुट रओत, नम्है समाज उन्नति ननो। आखिर में एन्ने मनो कि चुनाव झगड़सिया, ने इला जे कले कले साल भर कले कले खर्रा लिया, उदो चेंप बरचा, माखा वाली मतलब साला में मोखा, इसो ते, टो, टे, टा, इजो बेदाली, इजो बेदाली, इजो बेदाली, ए बाबा रे, एते बग्गे नेता ने, एकासे मोखा जे मनी ची, हिरती, चले के मतलब के नेता। चले के चेंप बरचा खने, उदो लो सतो छपटे, सतो चैसा, उसा सतो चा, चले के मतलब कोसा है भीड़। एन्ने जब चुनाव रई, खने नेता इते बग्गे संख्या मनी गई, और अपना जमा टिकट भी घूमना। एकना 100 बीमार नेका गे खतरा, नेका मा। वो तो से खतरा वाला सब खुश बा। नेका मा खतरा, आस होले ता आस जुदाम पार्टी कमोस, चाहे नन्ना पार्टी में चेंज करोस, चाहे तो तान इंडिपेंडेंट खड़ा करोस। इदिन अवड़र चाहना कि इदी समाज नू बिखराव मना लेखा, इदी संगठन कमजोर मना लेखा, और या आर एन्ने आलर नोड़ना के तो लोकसभा नू, चाहे विधानसभा नू, जे कि गुंगा रओर, जे कि बहिरा रओर, ने कि काना रओर, एरते हुए मल एरोर, मेनते हुए मल मेनोर, और एकसन बअना रई असन हूँ मल। और आर अदिन बओर जे कि आर नम्है विरोधी, जे अन्ने आलर, जे कि समाज हित नम्है मल चाहनर, नम्है अवनति चाहनर, अबड़ा कत्था नू, अबड़ा असन बओर। तो इन्ने नम्है समाज ही, इस पर इन्ने ही बरन ही दुरुपयोग और नना लगनर और नम्है संगठन इन्ने पॉलिटिकल पार्टीज कुछ रई और तोड़ा लगी, अमके नमा गे बहुत सावधान मन्ना करना चाहिए, नमा गे ई मामला नू एक मन्ना करना चाहिए। जैसे कि अमके मानर के अंग्रेजी नू ओन्टे कहावत रहचा, एन्दरा रहचा, "Divided we stand." एन्दरा मानर, "Divided we stand." Sorry, "United we stand, divided we fall." तो अगर नाम यूनाइटेड रओ, होले मेला के नाम इजान रओ। जैसे कि दई बआ लगिया कि अगर ओन्टे डंडा चिओ होले फटरा ने सोचो, और ओन्टे पंडी डंडा, पंडी रओ कंखी, अदिन होले पोल्लोर एसा। से लेखे नमा गे, नम्है एकता, नम्है यूनिटी बरकरार उइना चाहिए। आगे तो हिके जे बड़ा संवेदनशील विश्वास कत्था है कि तो अन्नु चूँकि मुद्दा गाली सब बअना, हम इन बात ददन कि नम्है धार्मिक विश्वास नू भिन्नता, डिफरेंट फेथ्स, इदी चलते हूँ नम्है नू संगठन नू ताकत मल बरई, एकता मल बरई, एक दूसरे के प्रति नाम सद्भावना उइया पोल्लदत, अन्ने ती नम्है एकता नू काफी वहाँ निमना लगी बाधा। तो मुख्य जैसे कि भाई नम्है नेमास एकतास तिंगियस कि धर्म ही बारे नू चार ठो डाड़ा रई बार की। लेकिन एन बहुत दिन के शॉर्ट बना ददन, एंग्है एरना नू तीन ठो डाड़ा एथरा बा, ओन्टे डाड़ा के कम बना ददन। तो आगे से लेने हैं कि, ओन्टे का है कि पहला कि हिंदू, दूसरा सरना और तीसरा नम्है ईसाई। तो नम्है हिंदू धर्म नू जे रअनर अबड़र आर्यन जो वैदिक धर्म रई, अदी मइय्याँ विश्वास नन्नर। है ना, अबड़र सीधे अबड़र ता आर ही नम्है ना आर सरना धर्म नू रअनर और ना आदि धर्म नू रअनर। तो अबड़र सोझे एकासे जो धर्म करम आर्यन भीतर मन्नर, जैसे कि अभी त्योहार जो भी मना ली, होली, दिवाली, ब्राह्मण की पूजा पाठ और तुम्हारे धार्मिक ग्रंथ भी पठन पाठन और जीवन शैली पूरी तरह से अभी आ धर्म अनुसार रई। दूसरा जो है कि ये जो आदि धर्म और सरना धर्म, इन्नु हूँ करीब दुई भाग ही थी। ओन्टे भाग आर ही निकला, लेकिन आर हिंदू विश्वास हूँ इन्ना कुछ तो, और कुछ तो तम्है नम्है आदि धर्म जे विश्वास रहचा, सरना पूजा, आद हूँ रई। तो सरना तरा हूँ रअनर, लेकिन हिंदुआइज्ड ओन्टे आर ही जीवन शैली मनी करी, हिंदू देवी देवता ये हूँ पूजा नन्नर, और आर ही लेखे हूँ आर ही सोच विचार। तीसरा है कि नम्है क्रिश्चियन में ये गाँव के कुनरिन अम्बा निचा, उन्होंने नन्ना भी निकला रही। एथी बारे इनका कोई कत्था वाला भी मुश्किल है कि। तो इन लोगों के मतलब ब्रांचेस रई, जैसे कि वही उस तरीके तो अलग-अलग ब्रांचेस जमा करो। तो जब एतेक बग्गे नाम अंचकर कर, होले नम्है मत वैभिन्य मन्ना ऐसा स्वाभाविक दिम रई। लेकिन सबसे वहाँ कत्था का ये दिखे कि जब ओन्टे कत्था बरई कि जे नीम निम्है धर्मन अम्बिकर चिचकर, औंगे आर नम्है जे धर्म बदलाचकर, एंगा बदल चाहे नी हिंदू रई बदल, नी हिंदू मंजका करना, आर ही एंगा बदल नी हूँ कन्वर्टेड। ईसाई अलग हिकनर से हिकनर, लेकिन एन्देरगे कि हिंदुइज्म गा निम्है धर्म मल रहचा, लिंगायत धर्म गा आदि धर्म हिके ना, तो नीन आदि धर्म नू रआ नी, होले नीन कन्वर्टेड मलदय, और नीन अक्कुन नीन एमा गे आवाज उठाबअदय कि those who are converted, they are not entitled for the reservation। तो अगर नीन एन्ने सोचदय कि नीन ईसाई आलर नीन एन्ने बआ लगदय कि नीन कन्वर्टेड रअदर, निमा गे रिजर्वेशन मल ख़क्खरना चाहिए और एन्ने नीन प्रोपागेंडा ननादर और घृणा फैलाबअदर, होले का एम्है एन्ने बअना हिके कि नीम होले हिंदू धर्म अख़बाचका रअदर, होले निमा गे हूँ रिजर्वेशन मल ख़क्खरना चाहिए, नीम एन्देर नीम कन्वर्टेड हिकदर। तो इबड़ा जो नम्है लड़ाई झगड़ा चलरआ लगी, अब दुयो तरता गे नुकसान मना लगी। अमगे इबड़ा कत्थन एकसन मल कछनखरओत तने, और एन्ने प्रचार प्रसार मल ननोत तने, होले अमगे अच्छा मनो तने। एन्देरगे अक्कुन इन्द्रिम कार्यक्रम मनी, जैसे कि नाम इन्द्रिम असन सुन्दर, करम गड़ो ओथोदर, करम गेछो ओथोदर, ने? ख़ने बड़ा बना, नीम करम पूजा मल नन्दर, पर नीम एन्देर करम गेछो, करम गेछना निम्है अधिकार मल्ला। अरे भाई, एकासे अधिकार मल्ला भाई? एम होले संस्कृति पालन नन्दम, एम होले डंडी पाड़दम, और जैसे कि सेवा समाज के एम मादिन मल्ला मोख़दम, नीम मादिन मल्ला मोख़दम। अन्नु गा कोई भेदभाव मल्ला, निम्है पुरखर बारे में बचल, एम्है पुरखर बारे में इन्ना। लेकिन ई कत्था समझाना गे और बड़ा दिक्कत मनी, एन्देरगे कि अरे मइय्याँ, अरिन गाइड नना गे, मैतेक नना तंती कोते, जो ताकत रई, आद अरिन गाइड नना ली, आद अरिन गुमराह नना ली, अमगे नमा गे, जमा दुयो पक्खे गे, ओक्कना ती ई कत्था मइय्याँ गंभीरतापूर्वक से विचार विमर्श नना ही जरूरत है, संचार। और नन्ना समाज नू एन्ने समस्या मल्ला, एन्देरगे कि ओन्टे जाइत ओन्टे धर्म, ब्राह्मण जाइत हिंदू धर्म, क्षत्रिय हिंदू धर्म, वैश्य हिंदू धर्म, जैन जैन धर्म, सिख सिख धर्म, सिखिज्म। तो अबड़ा नू कोई विशेष समस्या मल्ला, एन्देरगे ओन्टे जाइत हिके ओन्टे धर्म। और नम्है एन्ने मंजा केरा कि तीन चार ठो ब्रांच मंजा केरा, अमगे नू नम्है कटिक यूनिटी नू कटिक नम्है कटिक दिक्कत मल्ला। लेकिन ई दिन एरा होले ओन्टे अपवाद एरदन और आद हिके केरला समाज। केरला समाज नू जमा बरन ही 12 जाइतर। अन्नु जमा फेथ ही आलर। हिंदू हूँ रअनर, क्रिश्चियन हूँ रअनर, ईसाई हूँ, सॉरी, मुसलमान हूँ रअनर, और जितने भी असन रअनर, नन्ना धर्म ता, आर निकल जोड़का रअनर, और अभी अच्छा यूनिटी चलरआ ली, और अक्कुन अभी एरा होले अभी बहुत वहाँ संस्था चलरआ ली, आदर्श विद्यालय, उर्मी ती शुरू नू एरा आदर्श न देवदल नगर नू रहचा, उर्मी ती शुरू, आदर्श विद्यालय, आदि विधि के ठो इन्ना ब्रांच मंजा केरा, और अक्कुन एस्ता एस्ता आलर साउथ इंडिया तक आर ही एग्जिस्टेंस इसन। और नाम इस्ता नम्है कोई गिनती मल्ला। इद गा बड़ा अफसोस की कत्था है कि अमगे नमा गे इदिन ध्यान चिअना लगो। अच्छा, अब अगला पॉइंट नू का है कि दुष्परिणाम है। दुष्परिणाम गा एकदम स्पष्ट रई बा। मलदव खानका रहे के मानो एकता का अभाव सामाजिक, आर्थिक एवं राजनीतिक दृष्टिकोण से समाज, हमारे सांस्कृतिक त्योहार, करम, तुसगो, सरहुल आदि संयुक्त रूप से मनाना चाहिए। इतने दिन रहचा है, निम्है समय उपचका, समय चिच्चका, एन्ना चर्चा, अगला वाला